अरे रख दीजिए आलू मैं बस देख रही हूँ सही कले कले आलू घाट रे बे हो तरी देवी ए आलू कितना ले से पियाज हो तरी प्याज तेली ना अरे कितना ले से आलू हो तरी अरे आलू हो तरी पियाज काटी मैम के पोटे दो हाँ घाट तली आलू दे এবার ঘাট खबरा आने বেশি বেশি এটা কাটটা হয়ে ধর বনা কর ধর কলা কলা ঘাট শোনা শোনা ঢাকনি উঠে দিয়ে ঢাকি দে पहले क्या डाल के देना क्यों आलू सीजू तली छोड़ना नहीं फोटो करो কানি হয়ে শেয়ার পকে দি কেটে করলাম শেয়ার পকে সে কেটে করলাম ঘাট
পকা ଲୁଣ ବାଲ ସବୁଦିନ ହେଟା ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଘାଟ କପଡ଼ା ଧରା घाट से है खाना ने बोल करने पड़ेगा ଇ ପଥ ନା ଏବେ ଘାଟି ଦେ ଘାଟ आलू जाना अटक दियो ଖାର ଢାଙ୍କି ଦେ ଏମିତିକୁ ଢାଙ୍କି ଦେ ଉଲ୍ଟିଆ ଢାଙ୍କି ଦେ କାଢ଼ି ପାର ପାଚ କାଢ଼ ଏମିତି ତୁ କର ମସଲା ବେଶୀ मुझे देनी मसाला Jadi ana. Mude. Ya. Okay. Ita दे ना masala agun. ଏବେ ପାସ୍ତା ପକେଇ घाट बना कर घाट ना हेबा ना कले घाट हाँ आ टिके तल के धरनु पातिया Soda लागला. घाट में ये ऊपर आड़े अच्छी ହେଲା? ଟିକେ କେନ୍ତା ଲାଗବ ମିଠା? घाट न बना करे ବହୁତ କରୁଛ ନା? आ टिके घाटी देनु ବାବରା दीदी देखिए सर दीदी के तस्वीर अच्छा ना